पूज्यां हरि मिले, मैं पूजूं पहाड़। जे थोबड़ो बांधणो कोरोनो जातो होवे तो कबीर साहब के मैं बांध लूं पूरो 22 आगा रो तिरपाळ। पूरो मेणियो बांध ले मूंडा रे, कोरोना नेड़ो ही कोनी आवे। साहब, कोरोना, अच्छा कर्म करो, धर्मादो करो, माता पिता की सेवा करो, बहन बेटी की आव आदर करो, जिंदगी में घर में कोरोना नेड़ो ही। अब माँ बाप ने पाणी को लोटो ही नी पावे, कहे म्हारे बीमारी आवे। बीमारी तो हाथा कर लीवी है ना। बीमारियों का कारण आपां खुद हां, बारूं बीमारी नहीं आई है, बीमारी की वजह भगवान सब देख रियो साहब, वो सांवरो सबां ने देख रियो। थूं करे छाने छाने, अर कागोजी लिखे ऊपरले पाने। चोरी करां तो ही वो देखे, हाहूकारी करां तो ही देखे, चुगलियां करां तो ही देखे, सब देख रियो है साहब। उसने एक दिन खटर दबा दिया तो सांसा रोक देगा, एक दिन स्विच ऑन कर दिया तो सांसा बढ़ा देगा, उसके हाथ में सब कुछ है। इण वास्ते दिन में चार पांच बार बैठो हुए जदी माता पिता ने याद कर लेणा, धन्य मेरे माता पिता को कि मने जन्म दियो। माता बहनों से निवेदन है, क्योंकि आपणे वास्ते भी तीन गुरु, आपणे वास्ते भी तीन गुरु, माता पिता और सदगुरु तीन आपणा, और आपणे वास्ते तीन गुरु, आपरे तीन गुरु, नी हुणिया तो हुण लियो, तीन गुरु, सासू, सुसरा, अर तीजा पूनम रा पापा। एवं मोटो गुरु धरती माथे ही कोनी। अब हासू हूं राजी नी बोले, अरे मैं तो नींदर में जाऊं, नींदर में टंकोरा ठोकणो कोई मतलब कोनी। पहला सासू और अब के ने खरी लागती वेला कठे कह दी आ बात। सासू तो पतासा ही कोनी देवे आवे जका मने। बा थांकी मर्जी है, क्यों थे दिया वो तो बा देई। अद राख पत रखा पत है। महात्मा लोगों ने कहा कि पुत्र भला न सीख ले चोरी झारी, पिता भला न होय राख ले बेटी ने कुंवारी, बेटी भली न पीयर सिणगार सजावे, पत्नी भली न पति हूं पहली भोजन पावे, बोरा भला न काळ में पाळ न सांधे, सगा भला न रात दिन छाती रांधे, जवाई भलो न कटे जूण को कायदो, केवे बेताल सुण विक्रम ए बातां में कोनी। बड़ा कने बीरिया, हेलो करो, अठे ही है। महात्मा केवे, बेटो वे चोरी करे वो बेटो काम को? थोड़ा जोर बोलो। बेटो वे चोरी करे वो बेटो काम को? बाप वेर बेटी ने कंवारी राख दे वो बाप काम रो? बेटी वे पीर में हिणगार हाजोड़ी फिरे बा बेटी काम की? बेटी ने पीर में सिणगार शोभा कोनी देवे। बेटी यदि पीर में बोरियो बांध्योड़ी फिरे जणे हमज लेणो फूफो जी 4 वाली बस में आयगा। हाँ, बेटी ने पीर में हणगार होबा, बेटी पीर में सिणगार नहीं सजाया करे, तो बा बेटी काम की? बेटी पीर में हणगार हजावे, बेटी काम री कोनी। है लुगाई घराधणी हूं पहली रोटी जीम ले, बा लुगाई भी काम री है कोनी? जणे कांई करो? हगळां री पहली जीमे। थाने कणी वीडियो कॉल करियो, मैं जीमूं? यही करे कोनी, सुबह बातोड़ी काढ दे, रात ओम जी लाला रा हुंकारा भरती, आव फरावटा घालूं, आव। अच्छा, है ही कोनी। राम जी, थारो ही हेलो हुणी खाटू वाळो श्याम। कांई हुणे, अनु तो बेटी ब्याव री सीजन है, अनु लागो लॉकडाउन जो वो नारेळ होगो आळिया में। हाव आयोड़ो पड़्यो रेगो 2 साल ताईं। आवे न जावे न देखे रे, ठाला बुला, वो नारेळ होके रे। हैं? आयो नारेळ लीलो छे, में बड़गी चिटकां। मोली बोदी होगी, राम जी नवी बंधाई। हम नी बंधे थारा कर्म कटी टोटको करो जार। तो थाने इतो विश्वास है, मोली बंधाई कोनी। तारक मेहता में पोपटलाल री हार कोनी बंधी, बो ही छतरी लियोड़ो फिरे। तो लुगाई वे घराधणी हूं पहली रोटी जीम ले बा लुगाई काम री? पतिव्रता रो नियम या करे, पहली आपरा पति ने रोटी, 1 मिनट, पतिव्रता रो नियम वे पहली आपरा पति ने कांई जीमाणी चाहिए? हाँ, यूं कहो रोटी जिमावे। है, जिमावे, जिमाणो दो तरह रो, एक तो भखारी में, एक रसोई में। अब थारे बॉडी में क्यों सूटेबल करे वो देख लियो। यार चौमासा में कहीं गेंती वाळो डंडो हाथ में आई गयो नी। पतिव्रता रो नेम आपरा पति ने रोटी जीमार पछे जीमणी। आ बूढ़िया री छैलो काढ़ियोड़ो, बूढ़िया परबतसर मेळे जाता बळद बेचणे वास्ते, 3 दिनों 4 दिनों पाछा आता, बळद नी बिकता जिते आपणी दादी रोटी कोनी खाती, राबड़ी पीती, गळवणियो पीती, गोळियो कर आटा को पी लेती, पण रोटी कोनी खाती। दादी कहती, दादो आए जणे रोटी। अतो नेम रो पालन हो, जणे घर में हात हात भाई भेळा रहता। बे कहती थे आओ जणे मुंडो देख रोटी खाओ, एन आज आळी केवे थे आइन बणाओ जणे खाओ। कांई भाई ने पोटाइन रोटियां बणवाड़े। ओ, मारे मोंटू रा पापा जैसी सब्जी तो कोई नहीं बना सकता। ओ, मोंटू रो पापो संडो बिरयान लसण साले बैठो बैठो। कोई बारू पूछे कांई करे, थोड़ो होमवर्क करूं, होमवर्क। होमवर्क कोनी करूं, कूटूं मूलिया में। हाँ, लॉकडाउन में कांई करियो? लसण ही कूटिया और करियो कांई 2 साल ताईं? घरे बारे जावे तो मोर बोले, गळी हूं बारे। हाँ, धन्यवाद। ये भुगत भोगिया री बातां है। मैं कोई ने देख्या जणे केवां अठे। अरे मने ध्यान है, आंगलियां मत करो, सब भुगतियोड़ा हो। बेटा, हऊ करो, पण एक दूजा ने आंगली करे। बोरा भला ने काळ में पाळ न सांधे, बोरो वेर काळ पड़े घर मांगण आ जा, वो बोरो काम को। बोरा को मतलब है काळ पड़े जण 2 बर छोड़ दे भाई, ब्याज कोनी लेऊं, काळ पड़ गयो, ब्याज नहीं लेऊं। आगे कोई चौधरी बाबू हेठां कनूं 1000 रुपया उधारा ले लिया, सुणजो बड़े मार्मिक बात है, सुणजो साहब। बाबो ले लिया सेठ जी कनूं 1000 रुपया उधारा, 1, 2, 4, 5, 7 बर तांई काळ घणो पड़्यो, काळ में पैसा दरीज्या कोनी। यार सेठ जी तो कलम, ब्याज रो ब्याज, ब्याज रो ब्याज, रुपया कर दिया 50,000। अनु चौधरी के खेतां में विया 70 बोरी मूंग, यार सेठ जी खातो लेर, अरे चौधरी 70 बोरी मूंग विया, खातो 50,000 को, ला पीसा दे। बाबो कहे, सेठ रुपया तो 1000 लियोड़ा, 70 विया क्यां का? बोले, ब्याज को ब्याज, तू हूतो रहे पण ब्याज हुवे कोनी और रात दिन दौड़े। बाबो कह्यो, मेरे कने 50,000 काच में ही कोनी, लेणा तो 1000 रुपया। सेठ के ब्याज रो ब्याज लागी, बाकी करूं मुकदमो। बाबो कह्यो, काल करती। ओ पड़्यो मकराणो लांबो लड़ाक, थारे चाहिए जेड़ो केस कर। सेठ कर दियो बाबा माथे केस, बाबो ही फिरियो। अठी उठी घूमा घूमी करियो, जिते मानो हरदीन जी मेहरिया साहब मिल गया, बोले, बाबा खातो घणो फिरे? बोले, मारे माथे सेठ कर दियो झूठो केस। फौजी साहब कह्यो, थू कर दे क्रॉस केस। मरो जण दोनों ही मरो बजे। वो करियो केस, थू कर दे क्रॉस केस। बाबो ही कर दियो क्रॉस केस। अब नागौर कोर्ट में दोनों री सुनवाई, एक ही तारीख दे दी दोनों ने। सेठ गयो 9 बजिया, बाबो गयो 9:30 बजिया, दोनों आप आप रा वकील करिया। यार बाबे रो वकील मारे जेड़ो, बड़ा होशियार आदमी, 1 मिनट में 33 बार बोले, कियोड़ो शब्द पाछो नी काढ़े। वकील साहब कह्यो, बाबा खातो झूठो। अब वो कहे, खातो कांई झूठो, लिखबाळो झूठो। 11,000 लागेला बीचे बोल गो। खातो कांई झूठो, लिखबाळो ही झूठो। वकील साहब के, बाबा, तेरो खातो फोकट में आयो कराई दूं तो? बाबो के, रुपया तो 1000 ही लियोड़ा, 50,000 तो झूठा है। तो वकील साहब, थे फोकट में आयो कराओ कांई? बोले, हाँ। जण थाणू मोटो महादेव जी कोनी, थे मुकदमो लड़ो। वकील के, फोकट में मुकदमा अपन नहीं लड़ता, रुपया लेऊं 4000 मुकदमो लड़ाई रा, यार खाते रा एक ही रुपयो पाछो नहीं लागण दूं, फोकट में खातो आयो कराऊं। बाबो कह्यो, लड़ो, 4000 देऊं थाने, पण हेठ ने रुपयो ही। वकील बाबे ने बुलाया एक पाड़े, कह्यो, बाबा एक काम करणो, तीन सवाल पूछेला जज, जज पूछेला सवाल तीन, उत्तर देणो। सवाल तीन, उत्तर एक। बाबो के, उत्तर उत्तर बताई दो, सवाल ओछो पूछतो। वकील कियो के बाबा थने पहलो पोत पूछेला सेठां ने जाणो कांई? थाने यूं नी कहणो हाँ कि ना कि मारा गाँव रा है, हाँ। थाने पूछेला सेठां ने जाणो कांई? थाने तो ही कहणो फुर्र, खाली फुराटो करणो फुर्र। पैसा लिया कांई? फुर्र। बाबा माथा रा तार छूटोड़ा कांई? लास्ट में कर दीजो फुर्र। ये तीन फुराटा करोला थारो खातो क्लियर। अब बाबा ने हिकार मांय भेज्यो, बाबा रे मूंडा आगे जज बैठो, जज पूछे, बाबा सेठां को जाणता? बाबो के, थोड़ा जोर बोलो, बाबा सेठां ने जाणे? पैसा लिया? अरे बाबा माथो खराब है कांई? फुर। ओ तीन बार फुर फुर करियो, जज पूछे, ओ फुराटा करे, ओ कठूं ही ले पकड़? ओ वकील के, साहब फुराटा करे, इने पूगतो नाम लेणो कोनी, फुराटा ही करे जिंदगी भर भी यार। फुराटा करे जका कोई सेठ पइया लिखे है कांई, सेठ झूठो है। अरे जज बड़ो होशियार, जज कह रे, सेठ शर्म नहीं आती तुझे, ये फुराटा करे जका रा खाता ले आयो? वो लाल पेन क्रॉस लगाई दियो। खातो आयो, बाबा रा 50,000 माफ। बाबो खांधे माथे अंगोछो नाख्योड़ो और मानेसर चौरे गोटड़ी वाली गाड़ी पकड़ने माथे चढ़ियो। अरे गाड़ी में पकड़ने भागो लारू, वकील पूछे, बाबा ही जावे? बाबो के गोड़ी जाऊं। अरे गोड़ी तो जावे, मारी फीस का 4000 रुपया तो दे दे। बाबो के फुर। अरे बाबा फुर करणो फीस छूटे कांई? बाबो के मैं 50-50 हजार छूटे। आ अकल कुण दीवी? वकील के मैं फुर। आई वेणी है लास्ट में। ये जन्म भर का खाता फुराटा में ही जाणा है। कुछ करियोड़ो वे ना, दान दियोड़ो वे, जण धके बिठाई, धकली सीट माथे बिठाई, ये 51,000 की राशि गायां रे दियोड़ी ने धके ले आओ। यार बाकी कोई गायां रे कार्यक्रम में, कोई सामाजिक धार्मिक कार्यक्रम में गोचा करियोड़ो वे ना, बिने कहे इने ले आओ। घणा दिन विया थाने प्रशासन बुलावता, नेड़ी आओ। कांई लांबा करे ने कांई बाने हुड़ी, बाने हाल ठा कोनी है जगह गोचा करे ना, गायां रा कार्यक्रम बंद करावे, शिकायतां करे, बाने हाल ठा कोनी, धके राज कोनी। पोपा बाई को, अर बठे लेखो लेवे राई। तो बाने मारो कान खोल निवेदन है, अठे थाने कोई केवणियो कोनी, पण जगत चामड़ो पाड़ ले, चामड़ा रे मांयने भरी नावाळो लूण, लूण माथे नेकी कुचामण वाला मोटा वाला लींबू। किसा ख्याल में जी रिया हो? मजदूर का हाथ है, आंखें निकाल लेंगे बाहर। थाने कोनी कहूँ, कैमरा में कहूँ, हाँ, बायां कहला, माने कहवे, हाँ, हाँ, कैमरा में हुणे, हाँ, फुड़कला, चौमासा वाला। हाल म्हे हूता थोड़ा, बे 4:30 बजे हमारी हुई। इतना बे को मैं ठा टोटल राशि होणी, तो टोटल भी बता दीजिए, बे घड़ी घड़ी कमेंट करे। पड़ी जणे 40-45 लाख रुपया भेळा विया, 12 महीना हाजी। यार कुत्ता री बीसी आई धगली सीट माथे। ओ लांबी जटा रो, आधा गांव री जुआं लियोड़ो बेवे। अठे बियाण ले जाई मकराणा सीट माथे बैठा बैठा ने। मकराणा ले जा और मोटी दुकान मुंडा के टॉमी ईटिंग बिस्कुट। कुत्ता ने केवे ईटिंग बिस्कुट, एन माँ बाप मरगा होगरा खातर। देखो, बीसी आई गंडकड़ा री, बांरी बुद्धि केड़ी वी रे। शर्म आने की बात है, कुत्ता रे लारे पूरो परिवार बदर वियोड़ो। नहीं, यदि आपने कदर भी करनी है तो कदर करो गौ माता री, कदर भी करनी है तो कदर करो माता पिता री, और कदर करो अपनी बहन बेटी की, कदर करो साधु संतों की। फिर देखना घर का हाल क्या, कैसा सुंदर पवित्र माहौल बनता उस घर का। गाय ने तो गुड़ की डली कोनी द्यां यार, बीने मोटा मोटा बिस्कुट खाणा, बो अब डला हूँ कोनी खाऊं। ओहो। गौ माता कटनी में जावे, लोग कुत्ता ने। पहली घर के बारे ब्याव मंडतो लिखता भले पधारो, थोड़ो टाइम चेंज वियो लिखण ढूका स्वागतम, थोड़ो टाइम चेंज वियो लिखण ढूका वेलकम। अबे तो 80 लाख री बिल्डिंग बणाए तो ही बारे लिखी कुत्तों से सावधान, क्यों घर में हगळा गंडकड़ा ही रहे। कोई कुंकू पत्री देवण वाळो नहीं जावे इण घर में, क्यों बारे लिखियोड़ो कुत्तों से। अरे भला मिनख, थारा मायता रो दादा रो नाम लिखा तो श्रीमान पूरा राम जी, श्रीमान फलाणा राम जी, श्रीमान फलाण सिंह जी, ओ ई लिखा देतो, लेकिन नहीं, 70 लाख री बिल्डिंग, लीरिया कड़ो लगोड़ा, जोधपुर को भाटो लगोड़ो, नीचे प्लेट माथे कुत्तों से सावधान। ये संस्कार आपां खराब करिया साहब, बारला देशां ने देख देखन, बारला देशां ने देख देखन आपां अपने टाबरां रा संस्कार खराब कर दिया। मैं तो जहां भी जाता हूं एक चीज बोलता हूं, आज के बाद नियम बना लेना, ये जका जन्मदिन मनावे टाबरां का, बाने मारो विशेष निवेदन, माता बहनों, यदि आपने बच्चा रो जन्मदिन भी मनाणो है तो एक बार आप जन्मदिन गौशाला में मनार देखजो, एक बार, एक बार जन्मदिन आपरा टाबर को गौशाला में मनावोला और 5 किला गुड़ गौ माता ने जिमावोला। 12 महीना बाद में बच्चा रो रिजल्ट देखोला आप, 100 मूं 100% रिजल्ट आवेला, 100 मूं 100% पढ़ाई रो। इतो फर्क पड़े गौ माता। और भी थाने घणो कोड आवे, मने रुपया खर्च करना है, केक लाना, डबूड़ा फोड़ना, मोमबत्तियां बुझानी, बीरे बदले में आप एक पौधो लगा दीजिए गौशाला में, एक पौधा, 1000 साल तक दुआएं मिलेगी, 1000 साल तक। साहब, पौधा नहीं रेवेला तो, पेड़ पौधा नहीं रेवेला तो कठूं आवेला ऑक्सीजन? अबार आप देखियो वोला कोरोना में सिलेंडर बिक्या 50-50 हजार में, बिक्या ना? क्या का? हैं? देखी भी ऑक्सीजन नहीं देखी थे? कुण देखी? मैं बड़ देखी सिलेंडर में। लेकिन आपां ने 50,000 देणा पड़िया, बोले मारो डोकरो सीरियस है, तो ही बाबो घी परो, तो ही बाबा रा पैंकड़ तीन टंकी खांचगो, तीन टंकी बाबो एकलो हूतो हूतो। तीन टंकी में खाणो बणतो 3500 आदमी रो, पूरी जान जीम जाती, टंटेर एकलो खाईगो। हैं? तो ही गया बाबो हाल तो ही सीरियस। इसलिए पेड़ पौधे को बचाना बहुत जरूरी है। मैं जहां भी जाता हूं गौशाला में सबसे ज्यादा बोल्या करूं, गौशाला में पेड़ पौधा लगाओ, गाय अपने आप स्वस्थ रहेगी, कभी मेडिकल की जरूरत नहीं पड़ेगी। और बच्चों का जन्मदिन, माता बहनों, बात समझ में आ रही है ना? हाँ, बहुत बहुत, जिस समझ में आई, ताली बजा दी अपने आप। अच्छा, अबे तो हगळा की आयगी। तो अबे घर में केक काटने वाली चीज बंद करो ना। वादो करो एक बार हाथ खड़ो कर कि आज के बाद हम केक नहीं काटेंगे अपने बच्चों के जन्मदिन पर। धन्यवाद, नीचे करो। अब मैं मना क्यों कर रियो हूं? मारा कोई केक री फैक्ट्री वालों दुश्मनी कोनी है। आ कोनी मैं बीरी कोई दुकान बंद करनी चाहूं। केक काटो, केक रे माथे काई जोवो? मोमबत्ती, बुझाओ ना। मोमबत्ती ने भी टाबर कनो काई दिरावे? फूंक। अब विचार करो, मोमबत्ती के फूंक कब दी जाती है? श्रद्धांजलि सभा में कोई आदमी दुनिया छोड़ चल्यो जावे, बींके लारे मोमबत्ती जोया करे। आपां रो टाबर तो आठवीं पढ़े, तो ही क्या? अरे गौशाला में जाओ, आप 5 किला गुड़ जिमाओ गौ माता ने। विचार करो ना एक बार, जिमाओ गौ माता ने गुड़, काले जिमाणो है। नरेगा में हगळा रे हफ्ता आवे, आवे कि नहीं आवे? हाथ खड़ो करो, नरेगा में हफ्ता आवे ना? हाँ, पण काम जैसे भी करे, मने ध्यान है, मारे गाम में वही चालो। जार खेड़िया बैठी, गजबण फांसी घरां ने चाली, सुबह तगारी खाक में, गजबण फैमिल में चाली। अब तो 1 रुपयो कम आए करे तो मेट रहे। हाँ, तो एक डायरी लेके आए मेरे पास, एक डायरी और एक पेन लेके आए मेरे पास। हाँ, मैं बताऊं जन्मदिन कियां मनावे। एक डायरी और एक पेन दे दो बस, खाली पेन और डायरी दे दो, लिखबाळो मैं हटो। बस, धन्यवाद। देखो मेरी गौ माता की दशा आई है, बस छोड़ दो। माता बहनों, एक एक पेटी गुड़ की मांग रियो हूं गायां वास्ते, एक पेटी रा रुपया लागे 600, दे दो। हाथ खड़ा करो देखां, कुण कुण नी दे सके? एक बाई उठ जावे, एक बेबी उठ जाओ, इसमें लिख के ले आओ। लिख के लानी गौ माता के लिए गुड़, सबको देना, ले आओ। बहुत बहुत धन्यवाद। एक बहन के लिए ताली बजाएं आप। रिकॉर्ड तूटणो चाहिए। 4 बजे लगभग 100 पेटी गुड़ आयो। नी देवे जका री पांच मार दीजो, बठूं हरू। हाँ। नी देवे जका रे घरे आऊं सुबह 4:30 बजे, मांका रे घरे आऊं, बाजी सो। अबे कठे जाओ, नरेगा रो हफ्तो तो हूँ ले लेवां आज। हाँ, एक एक पेटी गुड़ मांडो सबके। हेंग रात थारे कनूं कीं नी मांगियो, म्हारा भायां कनूं 51 रा 61 कराया, 71 कराया। एक पेटी गुड़ 600 रुपया की गुड़ की पेटी आवे, अर गौ माता में 33 करोड़ देवता बैठा, एक डली बींके मुंडा में जावेला, 33 करोड़ देवता थारा घर माथे आशीर्वाद देवेला। थारा घर में हमेशा काम मांगलिक रेवेला। आ गुड़ की पेटी सुबह सुबह ईं वास्ते दे रूं, 4 बजे रो टाइम है और 4 बजे माता बहना घट्टी फेरती जण कांई गाती? हरजस। वो हरजस पूरा ग्राउंड में घूमतो, पूरे एरिया में घूमतो, जण बा कॉलोनी, बा बस्ती शांतिपूर्वक रहती, जण हात हात भाई भेळा रहता। ए बेटा पूछ लो, हात हात भाई भेळा रहता। एक भाई काम यस कर देतो तो छह भाई मना कोनी करता, बडोड़ा कर दियो यस तो यस, चाहे भले धके बिगाड़ो भी हो। अबे तो साहब सुबह परणीजर आवे, शाम रा टेलीफोन आवे, मेरी बेटी को न्यारी कर देना वरना रेल के सामने कूद रही है। जणे मेली केवां तो 15 लाख रो ब्याज भराऊं ने। ये भाई भाई का प्रेम इसलिए घटा है कि अपने अंदर संपत्ति नहीं है। गाय में गौ माता कोनी घर में जगाऊं। बोलो गौ माता की। तीन चीजां घाटो पड़ गयो भारत में, तीन चीजां रो घाटो। आप कठे कोनी सुणियो, पहली बार बता रियो हूं। तीन चीजां रो घाटो पड़ गयो भारत में, जणा आज आपां भुगत रिया। ये पर्दा लगा लगा जागण दे रिया। तीन चीजां। सबूं बूढ़ा म्हारा दादाजी बैठा है, बाने पूछो, भारत आजाद वियो बीरूं पहली, बीरे बाद में, जिण समय गांव बस्यो ना, गांव के बारे की जमीन होती, बीने कहता गौचर, कहता गौचर। पछे गांव बस्यो, गांव रे बारे री जमीन गौचर, गांव रे बिचे री जमीन ने कहता गवाड़, गवाड़ी कहता, गुआड़। पछे बस्यो घर, घर के बिचे री जमीन ने कहता गोर, गोर, गवाड़ी नहीं, गवाड़ी अलग होती, गोर, गायों की गोर, जहां गौ माता को दूने की जगह। गौचर गिरी, गवाड़ गियो, अर गोर गी, जण गायां आयगी रोड। अब रोडां माथे गायां मरण लागी, जण आप जेड़ा कोई भामाशाह बैठा विया, रे भायां, गायां रोडां माथे मर रही है, जणे गोठड़ी जेड़ा गांव रा भामाशाह भेळा वेर कह्यो, भाई गौशाळो बणाओ, ताकि कम से कम आपणी मां ने आपां आंख्यां मूंडा के नी मरती देख सकां, सेवा कर सकां। जण एड़ा भामाशाह लोग भेळा वेर और गौशाला को निर्माण कर्यो। ये साहब तीन चीजां री कमी आपणे भारत में आई, जण म्हाने इतना खारा बोलणा पड़े, बाकी मने इतो चैलेंज करणा री, इतनी दाटिया ठोकणा री कठे जरूरत है। चार भजन गाया, आरती करी, मखाणा घाल्या, जय मेर, घरे जाणो काम है। क्यों खारा बोलां? कि मैं खारा नी बोलां, जण दूजो बोलबाळो है ही कोनी। म्हाने ध्यान है, लारे कोई बोलण आळो। आ मैं देख ली साहब, 2035 की लारे देखा ना आगे री, अबे बोलबाळो धरती माथे है ही कोनी, क्योंकि सब आप आपरा बाटिया हेकबाळा है। सरकारें आई, चली गई, आई। मैं किसी पार्टी का आदमी नहीं हूं, मेरी पार्टी एक ही है, गौ माता, चुनाव चिन्ह गाय। यार म्हारा वोटर थे, मने तो रुपया देवे गायां वास्ते जको ना मीठो लागे, यार गायां वास्ते रात खोटी करे जको बीरूं मोटो मीठो लागे। इण वास्ते मैं तो गायां रो भगत हूं। खारी ई वास्ते कहूं कि मैं म्हारा पिताजी ने स्पष्ट कह रहा हूं कि पिताजी ओ शरीर काम आवेला तो अब गायां वास्ते ही काम आवेला। आपने देखा भी होगा यूट्यूब के माध्यम से पिताजी का इंटरव्यू। बस साधारण किसान आदमी है, लेकिन धन्यवाद देता हूं उन पिताजी को जिन्होंने संस्कार देके इस मंच तक मुझे भेज दिया। बोले, बेटा, जिस काम के लिए तू निकला वो काम तेरा सौ आना फतह है, क्योंकि माता पिता री बहुत बड़ी कृपा व्या करे। बोलो गौ माता की। एक भजन गा रियो हूं, बड़े प्रेम से भजन के शब्द सुनना आप। हाँ भाई, अब कोई उतावळ तो कोनी।